देलो आज टिके खट्टारे कौन गोटे आइटम बनाऊनु टिके टमाटो चटनी बनाऊनु ओके हाय मुखमली हसा तोर देखी देले मु थरे जीतु थिबा बाजी कुमु तो पाखरे हारे हाय तो ठारू निजर मो की आछी हल ठारू अधिक मो तते भलो पाउछी सब थर परी एथर फगुण छुईबाकू तते पकेइछि राण तू मते भल पाऊ बोली कही जा एथर फगुणे बजेइबी बाजा घरटे तू मते भल पाई जा।